80 के बाद असली आवेला जवानी। 80 के बाद असली आवेला जवानी। आरा जिला हो इनकर अजबे बा कहानी। आरा जिला हो इनकर गजबे बा कहानी। आरा जिला घर इनकर। के लागे के सजब मुछयाई ठाला। सोझा जे भी आवे छन में चित होई जाला। पाके लागे के सजब मुछयाई ठाला। सोझा जे भी आवे छन में चित होई जाला। सोझा जे आवे छन में चित होई जाला। शेर के दहाड़ इनकर हवे निशानी। शेर के दहाड़ इनकर हवे निशानी। आरा जिला हो इनकर अजबे हो कहानी। आरा जिला घर इनकर अजबे बा कहानी। आरा जिला घर इनकर। नसी मराइल बाकी मन के ही जोड़ा बा। चाल भोले कम बाकी जाना तो न घोड़ा बा। तो नसी मराइल बाकी मन के ही जोड़ा बा। चाल भोले कम बाकी टन टन घोड़ा बा। चाल भोले कम बाकी टन टन घोड़ा बा। फेस भोले बेस नइखे रेस तूफानी। फेस भोले बेस नइखे रेस तूफानी। आरा जिला हो इनकर अजबे हो कहानी। आरा जिला हो इनकर गजबे बा कहानी। आरा जिला हो इनकर। बोलिया से गोलिया मारे छमड़ा जमान के। बिन दत चबाई जाले जर्दा वाला पान के। बोलिया से गोलिया मारे छमड़ा जमान के। बिन दत चबाई जाले जर्दा वाला पान के। बिन दत चबाई जाले जर्दा वाला पान के। राधे श्याम रसिया हिलावसी राजधानी। राधे श्याम रसिया हिलावसी राजधानी। कोन्हवा मोड़ घर बा अजबे हो कहानी। गोपालगंज घर बा अजबे बा कहानी। आरा जिला हो इनकर।